रायगढ़ विधानसभा क्षेत्र म गांधी विचार यात्रा, कांग्रेसिया सैनिक मन के पद यात्रा हर जोर पकड़त हवे। रायगढ़ विधायक प्रकाश नायक के अगुवाई में रायगढ़ विधानसभा के छोटे बड़े गांव-गांव म जाके कांग्रेसिया प्रतिनिधि सैनिक मन जन-जन ले सीधा मुलाकात भेंट करत हवे, जहां गांव-गांव म चौपाल लगा के जनता मन ले भेंट लागत हे अउ सरकार के जनहित म होवत विकास योजना, कार्य योजना ले सीधा अवगत करावत हे अउ सरकार के योजना ले पिछड़े व्यक्ति ले समस्या के समाधान करे के खातिर भावना ल प्रकाशित करत हवय। गांधी विचार यात्रा के टुकड़ी हर पुसौर विकासखंड के ग्राम औरदा और ग्राम जकेला, लोहरसिंह, झारमुड़ा, तलोड़ा में विधायक प्रतिनिधि, सरिया नगर अध्यक्ष और पुसौर नगर पार्षद प्रतिनिधि और विधायक प्रतिनिधि, क्षेत्रीय सरपंचगण और ग्रामीण कार्यकर्ता कांग्रेसिया मन के टोली हर गंवई म विचरण करत हावे, जहां ग्रामीण मन अपन समस्या के दुखड़ा ला लेके सीधा मुलाकात भेंट करत हावे, जहां रायगढ़ विधानसभा क्षेत्र के ग्राम जकेला में सरकार की योजना, वृद्धा पेंशन, आवास प्लाट सहित राशन कार्ड में नाम नवीनीकरण, दाखिला कराए के खातिर सियान सज्जन, बुजुर्ग महिला मन प्रतिनिधि मन सीधा मुलाकात करके भेंट लागत हें, जहां मेर 82 वर्ष के बुजुर्ग वृद्धा महिला पेंशन के दुखड़ा लेके ललायित होवत गुहार करत नजर आइस। हमर चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।